कहियो कोरवे में बीतत रहे रात हो। अब तू बनेलू वन जान जब से धइलू बलमुआ के साथ हो। स्वागत बा आपके आवाज चैनल में। रउआ के बता दी भोजपुरी दुनिया के नया नया कलाकार उभरते हुए जो उनकी नजर आवत बाणे ई बाणे मेहदावल के लाल जो उनकी भोजपुरी दुनिया में गाना कंपोज करल हैं और गाना भी गावल हैं। तो हमारे चैनल पे बहुत बहुत स्वागत बा राउर। सबसे पहले आपके आवाज के चैनल के जे भी लोग देखा था सबके दिल से प्रणाम बा। राउर एक गाना भी बा और होली में आइल बा, वो हमरे चैनल के माध्यम से राउर ऑडियंस हमार ऑडियंस से मण उनके सुना दिहल जाए। हाँ, एगो गाना हमार बा होली के आइल बा। जी जी। दिलवा के दर्द अपना केहू से न कहिला, उ त हम ही जाना तानी कि कैसे के रहिला। अरे भभकेला दिया जैसे भभकेला दिया जैसे वैसे जिया जा रे। होली में सैया हमार अइले न घरे। अरे फगुआ में राजा हमार अइले न घरे। केहू दुनिया में नइखे तुहरा सिवा हो, तुहरा सिवा प्यार में नइखी गोरी। हम बेवफा हो, हम बेवफा। होली में सैया हमार अइले न घरे। वाह वाह रे निषाद समाज के लाल जोन भोजपुरी के बना देबा। तू लगता यूपी बिहार में छा जाइबा एकदम। गोरखपुर और मेहदावल के तू तो हिला देता। कैसा लागत आज हमारे चैनल पे इंटरव्यू होत बा? तो अच्छा लगा था भैया। हम लोग शुरू से ही मंच वगैरह करते हैं, उसके बाद फिर बढ़िया से इसको सीखा गया, फिर म्यूजिक क्षेत्र में आ गया। हम चल के रहो स्टूडियो में आइल बानी। हाँ। तो हमार चैनल के जो श्रोता बाने उनकरे खातिर कुछ और गीत गुनगुना दिया। हाँ बिल्कुल, एक गाना और गाएंगे हम। एक पवन भैया का गाना वायरल हुआ था, बहुत अच्छा सैड सॉन्ग। कहियो कोरवे में बीतत रहे रात हो। अब तू बनेलू वन जान जब से धइलू बलमुआ के साथ हो। तब से बनेलू वन जान। डर लागे सैया से कि जान न जाए तुहरा पहिला मिलन के। ई बाकी ना सोचा का होई बेतत गोरी हमरा मन पे। देखिले तजाए लागे जान। हाँ, कहियो कोरवे में बीतत रहे रात हो। अब तू बनेलू आन जान, अब तू बनेलू आन जान। वाह, तू तो दिल पे एकदम छा गई लाल। तो के बता दी रहा हमार पवन भैया के गाना और वायरल भइल। हम तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देल बानी। तू माना न माना ये रानी, तू माना न माना ये रानी। तू के आपन बना लिहल बानी। हम तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देल बानी। राउर ते हमार दिल जीत लहली। वाकई में
ई मेहदावल के लाल एकदम एकदम दिल जीत लेले बा। राउर का बा राय कमेंट बॉक्स में जरूर रहुआ बतइबे कैसन लागल इंटरव्यू और इनकर सॉन्ग। काफी सुरीला आवाज बा। तो रहुआ लोगन ऐसन ऐसन कलाकार के प्रमोट करी जौन की अश्लीलता के छोड़ एक पारिवारिक गीत देत बाणे और ई अपने जिला से अपने क्षेत्र से आवन है। तो इनकर मनोबल रहुआ सबन बढ़ाई और जुड़ल रही। ऐसा नया कलाकार हमारा चैनल के माध्यम से रहुआ तक पहुंचावत रह तो बनल रही और देखत रही। बहुत बहुत राउत धन्यवाद।